ଶୁଣ କହୁଛେ ମୁଇଁ ବଚନ ବାଣୀ ମୋର ନାଁ ଲକ୍ଷ୍ମୀ ଦେବୀ ଠାକରାଣୀ। ମୂର୍ଖ କବିତାରେ ବର ଦେଇଛ ବ୍ରହ୍ମା ବିଷ୍ଣୁ ଶିବ ଜ୍ୟୋତି ବ୍ରହ୍ମ ଦେଇଛନ୍ ସମସ୍ତେ 33 କୋଟି ଦେବାଦେବୀ। इटा सत के मीट केन भगवान के भोग लगाले पैसी केन भगवान के मुड़िया मारले सुनसी सेटा उत्तर देव मते। मुई जहा कहूथे मूर्ख कविता सते। राम भगवान अलेख महिमा नाम भजुछन दुरिया सिना जगत स्वामी भगत के आणी नाम दौछन जल पानी ज्ञान के गोचर नैनो सर काଣା कहमी मुई आउ धर्म देवता के डाक दौछे सुनुछे मोर कथा के सबू मने मने विचार करो तमे केन भगवान भोग खाएसी केन भगवान केते बेले भोग लगास सेटा मोर ठाने प्रचार करब। मुई कहूछे सबके मनुष्य समाज के गुरु आज्ञा कहा के सतगुरु किए धर्म गुरु किए गुरुदेव किए सत कथा के कहूछे मुई सबके काଣା कहमी आरु कही नहीं पारबा मुई जेते बेले कहमी बेले उत्तर देउछे सबू जगत के भगत आनीछे सब लेखा पढ़ारे दिन दौछे बसी करी मोर ज्ञान कहूछे सुन रे भाई केते कहमी तोते गुरु आज्ञा दान दौछे सत सत के जहा लेखा होइछे मूर्ख कविता किछि जाने नहीं पाठ साठ पढ़ी नहीं किछि टिप चिन्ह दिया हेसी सत कथा के कहले मते अड़ुआ लागसी डर डर लागसी केते सत कथा के विचार कले मनुष्य के मते अड़ुआ लागसी सेथिर लगी मन भितरे रही जाइछे सबू गुरु ज्ञान कथा कहले मनुष्य जात रेन्हा मारुछन सबू गुरु दर्शन करी चिते मन विचार करो आदि मुखे प्रभु नारायण देई सकल विचार सेही केमंत करिबी मोही विचारण करो सेही आज्ञा उत्तर अनंत देइछन्ति ब्रह्मा वर निराकार निरंजन देइछन्ति गुरु ज्ञान सत्य रूपे नाम हरि देउछन्ति गुरु सेही ब्रह्मांड ठाकुर देव करिब करता भाव शुण ए वचन बाणी कहुअछि मोहि अनंत भितरे जात प्रभु जगन्नाथ फल रखिछन्ति महारूपे जगत नामन्ते ज्ञान रे करता देई बारता दियन्ति सेही तांको ठारे मन लय
କରିଅଛେ ମୋହି ଚିତ। ଗୁରୁ ଆଜ୍ଞା ଦର୍ଶନ ଏକାକ୍ଷର କରି ନାମ। ଚୈତନ୍ୟରେ ଧର୍ମ ଆଶ୍ରେ ଗୁରୁ ଜ୍ଞାନ କର ଚିତେ। ଲୟ ଅନୁଭବ ମତି ଯାହା କହୁଅଛେ ମୋହି। ସକଳ ପ୍ରମାଣ ଦେବ ବାଞ୍ଛା ବଟ କଳ୍ପ ତାହା। ମନରେ ବିଚାରି ହରି ଦେଉଛନ୍ତି ତାହା କହି। ଆଜ୍ଞା ଏ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଦେବ କରୁଣା କେଶବ ଭାବ। ରଖିଥିବ ମନ ଦେଇ ବଚନ ଶୁଣିବ ସେହି। ପାଦରେ ମୋହର ବଙ୍କା ଦିଶୁଅଛି ରଙ୍ଗ ଏକା। ଏ ମନ ଭିତରେ ଠାଇଁ ଦିଶୁଅଛି ଯାହିଁ ତାହିଁ। ରୂପ ବେଦ ଅନ୍ତପୁର ଯାହା ଦେଲେ ଗୁରୁଦେବ। ଅଲେଖ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଦେଖି ଏ ମନ ଲାଗୁଛି ଶକ୍ତି। ଏ ବ୍ରହ୍ମ ବିଚାର ନାମ ଶୁଣ ହେ ମଧୁସୂଦନ। ବିଚାରିବ ମନ ଦେଇ ପଚାରିବ ଗୁରୁ ସେହି। ଆଦି ଅନ୍ତ ବିନା ନାମ ବହିଛ ତୁମ୍ଭେ ଶ୍ୟାମ। ଜଗତର ନାଥ ଦେବ ଅପୂର୍ବ ଅନନ୍ତ ଫଳ। ଯାହା ଦେଇଛନ୍ତି ହରି ସକଳ କର୍ମ ବିଚାରି। ଭକତି ଭାବରେ ଅନ୍ତ ନ ବୁଝିଲେ କେହି ନର। ଏମନ୍ତ ବିଚାର କରି ଗୁରୁ ଆଜ୍ଞା ଦେବ ହରି। ଚେତନ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ରୂପ ଗୁରୁ ଆଜ୍ଞା ଦେବ ସତ୍ୟ। ପ୍ରଭୁ ଚୈତନ୍ୟ ବାଣୀ ରୂପରେଖ ମାୟା ଘେନି। ଅନନ୍ତ ପୁରେ ଜାତ ମହିମା ପୁରେ ପାଦ। ଯାହା ଦେଉଛନ୍ତି ପତି ଏ ସ୍ୱର୍ଗ ଭୁବନ ଜ୍ୟୋତି। ନିରାକାର ନିବେଦନ ଦେଉଛନ୍ତି ଜ୍ୟୋତି ବ୍ରହ୍ମ। ଶୁଣ ହେ ବଚନ ବାଣୀ ନୀଳାଞ୍ଚଳେ ରୂପ ଘେନି। ଚକ୍ରଧର ଦେବନାଥ ଦୟା ଧର୍ମ ରଖ ପାଦ। ବିଚାରଣ କର ହରି ଏ ତ୍ରାହି ଭୁବନେ ସେହି। ନାରାୟଣ ରୂପ ଧ୍ୟାନ ଯୋଗ ଏ ସଂସାର ନାମ। ବହିଛନ୍ତି ରୂପ ହରି ଜଗତ ପୃଥିବୀ ସେହି। ନାରାୟଣ ଦେବ ଜ୍ଞାନ ଭାଗବତ ଶୁଣ ମନ। ସତ୍ୟ ଗୁରୁଦେବ ଆସିଛନ୍ତି ତାଙ୍କର ଫଳ ପ୍ରସାଦ। ବାଣ୍ଟିବେ ସକଳ ସଂସାର ବିଚାର କର ଆହୀନର। ମୁଁ ଯାହା କହୁଅଛି ସତ୍ୟ ରୂପେ। ଏହି ଦାନ ପୁଣ୍ୟ ଲାଗିଛି ଆଦି ଅନନ୍ତରେ। ଜ୍ଞାନ ଜାତ କର ଭାଗବତରେ। ଭାବେ ବାନ୍ଧିଅଛ ପୃଥିବୀ। ଜ୍ଞାନ ଜାତ କର ନାମ ଉତ୍ତରଟି ହରି। ଏମନ୍ତ ବିଚାର କରି ମହିମା ସତ୍ୟଗୁଣ ଲାଗିଅଛି ସିନା। ଜ୍ୟୋତିର୍ମୟ ଲାଗିଅଛି
ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡର ପାଦ ଜ୍ଞାନ ଚକ୍ର ଲାଗିଅଛି ସଂସାରର ରୂପ। ତେଜ ଜ୍ଞାନ ଶକ୍ତି ଭାଗବତ ଗୋଟି ଅନନ୍ତ ଯାତନା କରିବେ ପୃଥିବୀ। सकल कारण मान देवे अगोचर नाम ब्रह्म निराकार निरंजन निर्वेद गोसाई लागी अछि मन सृष्टि तही। एही ज्ञान जात करुछंती भागवत रे शुणी भावे बांधिछंती रघुमणि ज्ञान बांधिछंती चंद्र अज्ञान रे देखुछंती गुरु ज्ञान भाव। राम राम चंद्र देव अरूप जात पृथ्वी को बांधिछंती देव एक करुणा रूप जुग बांधिछंती अनंत महिमा हे। तुम्हें गुरु श्याम अटवाना जगत पृथ्वी देव करुणा केशवंत कला माणिक्य भाव चंद्र बिना देवनाथ अरूप जातना सृष्टि कराइब महाज्योति कृपा कर दीननाथ दया धर्म पाद चित जगत पृथ्वी कर हरि तुम्हारी महिमा जोग बांधिबे अपूर्व नाथ सुनरु शबद आणी चिते कहे ब्रह्मवाणी निराकार निरंजन पाद ध्याइब पद्म मुख आसन करिब वेद अनंत जातना हरि शबद बानाकु धरी चाहिछंती रत्नमाला विजे रत्न देव एका स्वर्ग भुवन रे जात ए मही मंडले पाद गुरु ज्ञान देव शक्ति महाबाहु रूपे अछि नाथ जोगेश्वर।